मागो हुआ साहा हुआ जटती मागो हुआ तुम भक्त वीर राजा चंद्रधर तुम भक्त वीर राजा चंद्रधर खनिकारा गारे लखे दिखती मागो हुआ शनि संगे शिव रखी मित्र भाव बंदी कला अवंती नरपति हाँ माता शनि संगे शिव रखी मित्र भाव बंदी कला अवंती नरपति तुम पूजा शुणी शिवंक घरणी कप माने धराइले जगते तुम पूजा शुणी शिवंक घरणी कप माने धराइले जगते नकले उपाय मान हे बखेय नकले उपाय मान हे बखेय अधम सुमन गीतरे चिंती मागो हुआ चाहा से लंगला पिंगला भोलानाथ शिव माता मोर विरुद्धाचरण करिछि नारायण नारायण नहीं मने रख लंगला जटिया शिव मन रखल पार्वती जाउछु मु तुम्भरी निकटे पड़िले समुख्य मोहर ये मनसा देव तुम्भको उपयुक्त शिक्षा नारायण नारायण देवर्षि माता से भोलानाथ शिव मोरी नारायण नारायण निश्चय पार्वती बाध्य हेब आ ग्रह राजा शनि सहित सकल देवता देखिबे ए नागुणीर विष ज्वालाटा केते भयंकर सुन हे देवर्षि आ नुहे बेसी मट्टको जीवी एछे
ତୁମେ ସେଇଆ କର ମାତା, ତାହା ନହେଲେ ଦେବତା ମାନଙ୍କ ସାହସ ବଢିଯିବ। ଏ ମତେ ଧର ତମେ ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ନାଇଁ ଦେବର୍ଷି ନାଇଁ। ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯାଉଛୁ ମୁଁ ସେହି ଲଙ୍ଗଳା ଜଟିଆ ଶିବର ନିକଟକୁ। ସେ ଯେପରି ମୋ ଭକ୍ତ ପ୍ରତି ଅନ୍ୟାୟ କରିଛି, ନାରାୟଣ ନାରାୟଣ। ତାଠାରୁ ନେବି ମୁଁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। କାହିଁକି ନା ମୁଁ ନାଗରାଜା ବାସୁକୀର ଭଗ୍ନୀ ମନସା ନାଗୁଣୀ, ତାକୁ ମୋ ଦଂଶନ ଜଳରେ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି। ଧ୍ୱଂସ। ମାତା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମାନ ନାରାୟଣ। ଯିବା ଜଳୁଥିବା ଆନଳରେ କୁଟା ଛିଞ୍ଚନ କରି ତାହାର ମଜା ନେବା, ଆଉ ସର୍ବପରେ ସେ ଠାକୁରଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବା। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମାନ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାରାୟଣ।